लक्ष्मण झूला के नज़ारा यहाँ से कितना अच्छा से दिखत हे। मड़ई के ये वाला जो सीन है, ये वाला जो एरिया है, बहुत ही बेहतरीन लगत हे। ऊपर में कहाँ बच्चा, साक्षी कहाँ है? रेंग नहीं पा रही है। रेंग नहीं पा रही है। देख सकते हो कैसे मड़ई आवत हे, सब बढ़िया बढ़िया नाचत हे, मस्त एक नंबर। सीजी के पारस। मोर पीछे आप मन देखत हो लक्ष्मण झूला त्रिवेणी संगम राजिम में, अउ मोर पीछे अभी आप मन देखत हो कुलेश्वर महादेव मंदिर, और यहीं पे, यही स्थान में होवत हे नंदिया मड़ई, मतलब कार्तिक पूर्णिमा महोत्सव, यही ला भी कथे आंवरा तरी भात। कुलेश्वर महादेव मंदिर के सामने ही देख सकते हो, इतना सारा जो है बाजार लगे है यहाँ पे। किचन के सारा सामान बेचात हे, दरघेटनी, चम्मच, कढ़ाई वढ़ाई, ये वो दुनियादारी, चक्कू वक्कू, छुरी चाकू, सब चीज। और ये पेप्सी वाला पीपू पीपू बजात हे। चलो आगे चला जाए। यही रास्ता में अगर हमन आगे जाबो तो मिल जाही ममा भांचा मंदिर, और ओकर से अउ थोड़ा सा आगे जाबो तो राजीव लोचन मंदिर, ओती, ओ तरफ, ओ तरफ। ए हरे ठप्पा लगाए वाला मेहंदी। एला एमा लगाही त 3 दिन, एती लगाही त 7 दिन, है नहीं? जबरदस्त मेहंदी। आइए, मेहंदी लगाइए। यहाँ पे बेचात हे नड्डा मुरकू, पूरा नड्डच मुरकू बेचात हे। जबरदस्त, 10 रुपए के पैकेट होही सब्बो, 5 या 10 के। मौसमी 40 रुपए किलो मात्र। जबरदस्त है। यहाँ पे फिर बेचात हे मीठा वाला बोई, मीठा वाला हरे ना, गुड़ डाल के पकाए वाला। हाँ, देख सकते हो पास से। ये बोईर हरे, बोईर मतलब बेर। असली जो मड़ई हे, वो इही हरे, इकरे नाम हरे मड़ई। देख सकते हो। ए हरे वो एरिया जहाँ पे सब झन खा पी के इही डाहन मस्त खेलत रथे। तो देख सकते हो, एती नदी हे और सब झन मन ह कोई गुब्बारा से खेलत हे, कोई अपन लइका से खेलत हे, कोई अपन दोस्त साथ खेलत हे, सब खेलत कूदत हे, जो कि अच्छा भी बात हरे। ओकरेच बर आहे, पिकनिक मनाएच बर आहे ए डाहन, सब झन अपन जो है फैमिली के साथ एंजॉय करत हे, मजा करत हे। आज के दिन आंवला के पेड़ के नीचे खाना खाथे, तेकर सेती आंवरा तरी भात ऐसे भी कहे जाथे। त ये हरे लोमश ऋषि आश्रम, एक एमा जो आंवला पेड़ हे, मतलब अंदर में होही कोनो करा, तेकर नीचे बैठ के खाए, है ना। तो अभी अंदर चल के दिखाता हूँ मैं आप मन ला। हमर पड़ोसी मन भी आ चुके हैं, देख सकते हो। दुर्गा, दुर्गा, तनिषा और आपका? मैया। मैया? हाँ। मैया नाम है। मैया मोरी, मैं नहीं माखन खाया। वैशाली मन आवत हे नदिया पार करत करत। ठीक है, ये आप मन के सहेली हरे? अच्छा ठीक है, जाओ खेलो कूदो। चाचा जी भी आ चुके हैं, चाची भी आ गए हैं। पहले से आ गए, मैं इसलिए घुमात रहे होते होते। हाँ? हमारे से पहले आ गए। नहीं। गुपचुप काकर बने? गुपचुप मैं तभी खाए नहीं हूँ। लेकर का खा के देख ना, दुर्गेश, ये दे। और गुप्ता जी? हाँ? गुपचुप बनथे। चाचा चाची मन खाही अभी गुपचुप। ए हरे लोमश ऋषि आश्रम के प्रवेश द्वार। माफ करहू संगवारी हो, अंदर के वीडियो नइ बना पाहों, कुछ टेक्निकल प्रॉब्लम हो गे। ए हरे कुलेश्वर महादेव वाला एरिया, मड़ई वाला एरिया, अउ इहिंचे होवत हे मड़ई। देख सकते हो कितना झन आदमी मन हे। लक्ष्मण झूला के नज़ारा यहाँ से कितना अच्छा से दिखत हे। कौन कौन ए मड़ई में घूमे बर आए हो, तेला कमेंट करके जरूर बताहू। देख सकते हो, ए हरे बोईर मुठिया, अउ विजय ह मंगवा चुके हे बोईर मुठिया खाए बर। कुंदन, ओनू अउ गीतेश, एमन भी आए घूमे बर नदिया मड़ई में। कैसे लगत हे नदिया मड़ई घूम के? एक नंबर। एक नंबर। बोलो। मजा आ गे। मुठिया खात हो गए, बोईर मुठिया। यहाँ पे बनाथे गुपचुप, थोड़ा सा गुपचुप खाऊं मैं यहाँ। नदिया मड़ई के कुछ फोटो देख लो, अउ एहा हरे सब्सक्राइबर। का नाम है तोर? दीपक। का बेचत हस? फुग्गा। फुग्गा बेचत हे, 20 के तीन। हाँ। अभी सब्सक्राइबर भाई मन मिले हैं। अच्छा, एकदम माहौल है मड़ई में। अच्छा। मड़ई के ये वाला जो सीन है, ये वाला जो एरिया है, बहुत ही बेहतरीन लगत हे। ऊपर में लक्ष्मण झूला, नीचे में मड़ई। सब झन चाट गुपचुप खावत हे, ए तरफ देख सकथो। यहाँ पे फिर से रसगुल्ला और मिक्सचर वाला दुकान, रसगुल्ला खूब सारा लटके हुए हे। यहाँ पे बनाथे पकौड़ा। कुलेश्वर मंदिर के नीचे महतारी मन बर सुंदर सुंदर पायल बेचात हे। मंदिर के नीचे भिक्षुक मन बैठे हे। कहाँ बच्चा, साक्षी कहाँ है? गंवा गे का रे? ए दादा, कहाँ चली गई? रेंग नहीं पा रही है। रेंग नहीं पा रही है। अरे, तो सब्सक्राइबर मन खोजत तोला। हाव। कहाँ? ये सब झन एती तो घूमत हे। देख सकथो गुब्बारा कैसे उड़ावत हे, काबर कि एकर अंदर हीलियम वगैरह कुछ, हीलियम हाइड्रोजन जो भी है भरा है। ये देख सकथो सिलेंडर। 10 ही 10, मोर भी फोटो। तो मोला ये बता, एकर अंदर कौन सा गैस है? हाइड्रोजन। हाइड्रोजन? हाइड्रोजन गैस में उड़ात हे भैया, देख सकते हो। कौन ला दिखत हे साक्षी हा, कदे कर हे अतना भीड़ में? खोज के बताओ। साक्षी देखे तो हाय करी, वही दे। दतरेंगा वाले दीदी मन भी आ चुके हैं यहाँ पे। दीदी प्रणाम, दीदी प्रणाम। कुलेश्वर महादेव मंदिर और फिर देख सकते हो कितना बढ़िया लक्ष्मण झूला। ऐसे वहाँ से आदमी मन ह रेंगत रेंगत, नदिया में रेंगत रेंगत आथे एती। बीच में देख सकथो थोड़ा से पानी हे, ओ सब झन ह नदिया ला नहा के जावत हे अउ आवत हे। चलो महूँ थोड़ा नहाथों, नदी पार किया जाए। यहाँ देख सकथो कैसे एक झन पप्पा अपन लइका ला पाके लेगत हे, नदी पार करत हे। नदी ला पार कर चुके हों मैं यहाँ, और देख सकथो कि सामने में जो है मड़ई आवत हे जबरदस्त धूमधाम से। बढ़िया बेरा आगे हों मैं एकदम। झिंक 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 झिंक। देख सकथो, देख सकथो, मड़ई देखो, मड़ई। देख सकथो मड़ई कैसे लगत तेला, जबरदस्त। यही हरे असली मड़ई। मोला अभी वापस कुलेश्वर के तरफ जाय ल पड़ही मड़ई वाला मन संग, काबर कि मड़ई ला शूटिंग करना है। सब राउत मन ह अपन अपन मड़ई अउ जो है नाचे गाय के ला, बजाए के ला धर के आवत हे। सब बजनिया मन भी जावत हे। अब मड़ई वाला मन भी नदिया पार करत हे अउ कुलेश्वर की तरफ जावत हे। इतना पानी है मोर माड़ी तक, मोर हाइट है 5'8", अब समझ सकथो कतना हाइटेड है, मतलब पानी गहरा है। लइका मन डाहन नहात भी है, सोच सकथो अतना गहरा पानी है माड़ी तक। कोमल सोनकर मिले हैं हमारे सब्सक्राइबर एक झन। कैसे जी, मड़ई घूम डरेस? हाँ, घूम डरे। चलो ठीक, वेरी गुड, जाओ। कहाँ है? का गोहार पारबे? का गोहार पारबे? गुब्बारा बढ़िया है। बजा ना जय। नदिया मड़ई के नाचा देखत हो आप मन हा। बजाओ, बजाओ, बजाओ। चार्जिंग खत्म हो गई जी। मड़ई के फोटो देख लो अभी आप मन, देख सकथो एक झन लड़का और मैं हा, और पीछे में मड़ई, फिर मड़ई, एक झन भागत हे, फिर मड़ई, और ए मन हा राउत। नाचो ना, नाचो। देख सकथो कैसे मड़ई आवत हे, सब बढ़िया बढ़िया नाचत हे, मस्त एक नंबर। जाते जावत गन्ना लेवत हों, 10 के एक तो 20 ठो लुहूँ मैं, 20 रुपए के। ये लो वो। घूम डरे हो नदिया मड़ई। पारस कंधे में गन्ना ले जाते हुए। कुलेश्वर के बाजू में देख सकथो, सब्बो मड़ई ला लाके गड़ा दिस हे। एहा मोर रायपुर वाली भतीजी हरे तारनी। तारनी। सब जना आए, भाभी भी आहे, देख सकथो रायपुर से। अउ कोन हे? ये मोर दीदी है, छोटे वाली मोर बहिनी। अच्छा, अउ ये मन कोन हरे? अच्छा, अच्छा, ला जानत हों। एकर का नाम हे? ये जगह अउ गन्ना बेचात हे अउ मैं पहली से लेके ला डरे हों। तो आज के जो मड़ई हे, अतनी दूरे तक हे। मोर मोबाइल के बैटरी खतम हो चुके हे, पूरा वीडियो ला यहीं पे एंड करत हों। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ, मड़ई कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगिस होही त लाइक कर दू, अपन स्टेटस में शेयर कर दू, अउ ऐसने छत्तीसगढ़ी में वीडियो देखना हे त सीजी के पारस ला सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। रास्ता में हमर दादा दादी भी एक झन ह सिंघाड़ा बेचत हे। कतना हरे सिंघाड़ा? कतना हरे? 30 रुपया दे हवे।